आगे बोलबे कि ऐसे चीज, ऐसे चीज। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम का। जय श्री राम। राम राम। राम राम। संगवारी। संगवारी। हाँ, तो आज तो बबा के तबीयत थोड़ा ठीक नहीं है, काबर गोड़ पीरा में बेचारा है, सूजी पाली लगाइस हे, और मोरो तबीयत थोड़ा ठीक नहीं है, और गोली दवाई चलत है। अभी ब्रश करबो अपन मन, रोटी पीठा खाबो, काबर गोली खाए लगही। और हमन बता देन कि 3-4 दिन से ब्लॉग में आगे चलत हन, तो फिर अपन मन ला संगरत चलना है, काबर हरेली तिहार आना है और आप मन ला भी दिखाना है संगरा संगरा का होथे गांव में, कैसे रथे माहौल हा। तो आप मन ला अब रेगुलर ब्लॉगिंग देखे ल मिलही और जो वीडियो बचे हुए है ओला आप मन ला बाद में दिखाबो। कहाँ गे रहे सेती, कहाँ गे रहे? नानचुन भाई देखे। कौन भाई दे? नानचुन ला। तो डायलॉग मारना है, ठीक है? का कहना है? ए कुत्ते। अबे कौन है बे तू? तो चलो गाइस, अभी खावत हन अपन मन अंगाकर रोटी और सब्जी सन में। गाइस, नाश्ता तो हो गया, अब खाबो गोली दवाई ला। और आज जो वीडियो मैं अपलोड करे रहे हूँ वो निकल के फॉल्स, जो अपन आधा चलिस हे आधा नहीं चलत रहिस हे, तो ओला डिलीट करे लग गे मोला। और दूसरा वीडियो अपलोड करे लग गे, ओमे बहुत मेहनत लगे रहिस मोला और बहुत ही जबरदस्त ब्लॉग रहिस हे। तो चलो कोई बात नहीं, इसन से सीख मिलथे। पहली से देखना रहिस मोला वीडियो ला, कोई जगह फॉल्स है कि नहीं है, तो कोई बात नहीं, सिरप पीथन और फिर चलथन उड़ान। आज है हमर 4 बजे पेपर स्टार्ट है, काबर तीसरा पेपर है आज। जो दो पेपर के ब्लॉग मैं नहीं कर पाए रहूँ, तबीयत खराब होए के वजह से, तो आप मन ला नहीं दिखा पाए हूँ। फिलहाल अभी करथन अपन मन ड्राइंग के लिए ग्रिड तैयार। एक ठो ड्राइंग है ऑर्डर, ओला भी बनाना है आज, और वो वाला तो बन गए है, रेडी हो गए, कालीज रेडी कर रहे हूँ रात कन के। चलो गाइस, ग्रिड तो खिंचा गे, अब नहा लेथन, नहा भी आ जाथन। अभी हो गए अपन नहा खोर के तैयार, और ये हम बाबा भी नहाथे। का ले हस रे गुल्लू? का हरे रे? नहीं दे तो बता ना बे, मोरो बर लेना रे गुल्लू। का ले हस रे? चल भाग। गया। देख के मिस्त्री। तो गाइस, अब यहाँ अपन मन ह पंचायत और यहाँ पे चलत हे भीड़। काबर कि यहाँ जो पैसा वगैरह डूबे रहिस हे, तिकर मन के भरपाई होही कथे। तो देखथन अंदर में पता करथन। क्या तो गा? वही कर खड़े हो। के रुपये डूबो हस तें हा कंपनी में? नहीं है। नहीं है? तो मैं भरपाई होत का फिर? हाँ, तो वो जमा करे तिकर मन के होही ना। ओ माँ गो टुरुला। ए, एनाकोंडा के जंगल बन गए ना यहाँ तो। पूरा नींबू वीबू के झाड़ से लेके अमरूद के झाड़ तक, नारियर। और यार, कलम है का? कलम करो ना। नित करे रहे, जेकर बांधे रहे ना, एक ठन डारा। अच्छा, अच्छा, अच्छा। फैले। हाँ, तो लाल और पूरा, तो पूरा सफेद के फूले हैं। 12 साल में 12 महीने, 12,000 होती। 12 साल में 12 महीना? अरे, कहना क्या चाहते हो? 12,000, ये मेरे नहीं। महंगाई के जमाना में 300 रुपया कोई मोल नहीं है। पूरा ये दे खाक उड़ा देत हो तो 300 ला। दो चोन लाबे। काबर का? हमार बात गिल्ला होथे। वो नौ चोन ले दे का करे? हमार गिल्ला होथे तो ओकर काबर होथे? तुमन ला रांधे नहीं आए का? देखा आपने लापरवाही का नतीजा है। आगे बोलबे कि ऐसे चीज, ऐसे चीज। आगे बोलबे त ते कहीं नहीं बोला यार, खिलखिला के हंस देते हैं। कुछ बोलबे त समझ पाहूँ, समझहूँ त तोला बताहूँ, बताहूँ त ते समझबे। अब क्या कर, अब क्या कर, 3000 का तनखा। हमर असन के भात खवैया बबा, समझत हस? एक एक बांगा नहीं बचे। मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। कहाँ जात हस रे गुल्लू? अउ तोर मेचका मर गे रे। कहाँ मार डरेस बे? आपके पढ़ाई में ठिकाना। चल फेंक, डुला चल, डुला चल, हाँ, चल। बाल ह जतना नहीं उदगत, ओकर ले ज्यादा तो अपने उदगत हे। ए टुरा झूठ बोल के आए, चल बे, चल जा, चल क्लास जा, चल स्कूल जा, चल जा, चल आंगनबाड़ी रे देवांश। कैसे कैसे 3:30 बज गए और पेपर के भी टाइम हो गए। अब जल्दी से कपड़ा वपड़ा चेंज करथन, फिर निकलथन तुरंत। चलो अपन तो हो गए हैं तैयार, अब निकलथन। और गाड़ी भी बाहर में खड़े है, पानी भी गिरे है और बादल भी अंधियारे है, अभी देख सकते हो। पीछे बाबा जी, चल मैं निकलत हूँ त मिलथन फिर। तो गाइस, ये रहा देख सकते हो मोर हाल का हो गए, पूरा पानी में भीग गो। यहाँ सूखा है देखो। अभी ये मोर साथ हैवी ड्राइवर रवि निषाद जी है और ये वाला पुल भी स्टार्ट हो गया अब चलना फिरना। तो गाइस, अपन पहुंच गए अभी नर्सरी कर, और ये डहान बिक्कट पानी गिरे फिर से चालू हो गए। हमरो गांव डहान गिरत हे, और यहू डहान बिरेज है, सूखा है। और चलथन अब आगे बढ़थन अपन मन धीरे धीरे। चलो जैसे तैसे हमन विंगत विंगत तो पहुंच गए। देख सकते हो रवि भाई भी फील गए पूरा, लेकिन बनियान पहिने हे, ओला कोई फर्क ही नहीं पड़े। तो गाइस, अपन मन निकल के आ गए हैं क्लास से पेपर दिला के, और ये डहान देख सकते हो बाजार है आज यहाँ के। तो खाए के प्लानिंग करत हन, लेकिन पैसा नहीं है हमारे पास, तो गूगल पे करबो कहा, गूगल पे करबो करके सोचत हन, लेकिन देखथन अब भेल वाले कर जाबो तो ओकर कर तो रहे नहीं। देखथन रोल वोल खाथन ना। ला ना, ला ना। बोल दो कदा नहीं। चल हट रे। साले प्लेयर मन ला साले। चलो गाइस, अपन मन निकल गए घर के लिए। डहान पानी भी छनके चालू हो गए, तैसे तैसे फिंगत आहन, तैसे नहीं जान, ऐसे सोचत हन, काबर तबीयत ठीक नहीं है। और का कहा, बुखार हो जाही। और चलथन घर में मिलथन सीधा। घर तो पहुंच गए ना, अब चार्जिंग में लगाथन मोबाइल ला और चलथन अपन हा गरवा बांध के आथन। ओ डहान वेट करत होही गरवा मन भी। तो गाइस, गरवा ल बांधे के बाद मैं बनात रहूं चाय, और चाय भी बन गए और ए डहान दनदना पानी भी चालू हो गए, देख सकते हो हवा पानी साथ में बहुत तेज। जब तक मैं चाय पीथो कमैया काद ले। चलो भात ला पसार रहूं, खाना बन गए, ये मन भी आ गए अपन कमा के और चलथन अपन हा ड्राइंग कंप्लीट करथन। और ए डहान पानी भी एकदम गिरे चालू हो गए, रदरी रदरी। चलो स्टार्ट करथन ड्राइंग और ब्लॉग ला करथन खत्म। मिलथन कल सुबह 8 बजे और मिलबो काली जुवार और मिलबो काली जुवार, फिर मिलबो काली जुवार। तो thank you for watching, bye.